بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله كما ينبغي لجلال وجهه وعظيم سلطانه، والصلاة والسلام على نبينا محمد وآله. رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي. اللهم اجعل عملي خالصا لوجهك الكريم. أشراط الساعة الصغرى क़यामतूं निशानियूं जेके नंढियूं आहिनि अॻ में असीं पहिरियों 5 ऐं 6 ॿुधाई, हाणे हीअ इंशाअल्लाह 7 ऐं 8 हर रोज़ ॿ खणंदा अचूं त सोढ़ो कंदो वञूं कम खे। अल्लाह ताला जे फितनूं जेके ॿुधायूं त इन में असांखे अखियूं खुलनि त ख़बर पए त इन्हनि शइ खां बचूं, छो जो कंहिं माण्हू खे ख़बर ई कान्हे त हीअ शइ जेकी मां कयां ॿुधो इहा क़यामत जी अलामत आहे। सो इंसानु कोशिशि करे त इन्हनि शइ खां थोरो पासे ते रहे। त हीअ 7 जेकी आहे निशानी इहा आहे असां केॾां हली। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस आहे सहीह रवाह मुस्लिम नबी करीम अबू हुरैरा चयो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त बादिरू बिल अअमाल फितनन का क़िताइल लैलिल मुज़लिम। नबी करीम चयो जल्दी पंहिंजा अमल कयो, सालिह अमल जेके करणा अथव कयो। अहिड़ा फितना ईंदा जो फितनन का क़िताइल लैलिल मुज़लिम, जीअं राति जी ऊंदहि हूंदी आहे ईअं इहो हिकिड़ी यानी फितना ईंदा। युस्बिहु रजुलु मुमिनन व युमसी काफ़िरन, सुबुह जो इंसानु मोमिन हूंदो, ईमान मथे हूंदुसि, ऐं शाम थींदी त उहो काफ़िर थी। व युमसी काफ़िरा, शाम थींदी त उहो काफ़िरनि में शामिल थी वेंदो। छाजे लाइ इहो? छो जो दुनिया जा फितना तमामु वधी वेंदा। वरी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो युमसी मुमिनन व युस्बिहु काफ़िरन, के वरी शाम जो मोमिन थी वेंदा, सुबुह सां काफ़िर थी वेंदा। छो? फितना एॾा थी वेंदा। यबीउ दीनहु बिअरद मिन दुनिया क़लील, इहा सही मुस्लिम जी रिवायत चए थो त पंहिंजो दीन, पंहिंजो इख़लाक़, पंहिंजी सिफ़त जेकी असांजे मोमिननि जी उहा खपाए छॾींदो थोरे दुनिया जे पैसनि जे करे। सो इहा हदीस जेके इन ते मुतमद असां कयूं था त हीउ ज़मानो जेको आयो आहे फितननि जो, इहो 7 अलामत आहे निशानी क़यामत जी नंढी। त इहो ॾिसो त उलमा चवनि था त हींअर कहिड़ो फितना थी विया। हींअर मोबाइल खोल त औरतूं थियूं ॾिसण में अचनि उघाड़ियूं, नचण थो अचे, म्यूज़िक थी अचे, इंटरनेट में वञे त बि इहा मुसीबत, फ़ोटू किना ॾिसण में ईंदई, हर ख़राबु शइ तुंहिंजे हथनि में आहे। अॻ में माण्हू वेंदा, हाणे घर वेही पंहिंजे कमरे में वेही ॾिसनि था। इन खां सवाइ त जे इहो इन मोबाइल मां इंसानु माण्हू एहतियात करे थो, अलाह जो ख़ौफ़ आहे त छा औलाद बचनि था इन शइ खां? छोकिरियूं आहिनि या घरवारी आहे या भेनरूं आहिनि, उहे बचनि थियूं, नथियूं बची सघनि। छो जो सभु हिकु जहिड़ा होशियारी न आहे, हर कंहिंखे इल्मु कोन्हे जो इल्मु हिकिड़ो हथियार आहे, इंसान खे बचाए थो, इन शइ खां परे करे थो। ऐं जे फितरनि खां नेट न आहे, ॻोठनि में आहे, ॿाहिराड़ी में आहे, या मोबाइल इहा टच वारे न आहेसि, त माल हराम खां कीअं बचे? अहिड़ी यानी हराम पैसे खां कीअं बचे? व्याज जिथे किथे आहे, हर शइ नंढी वॾी में आहे, ऐं रिश्वत हर शइ में मिली थी वञे, ड्यूटी में ईअं बि। ऐं सामान माण्हू को विकिरो करे थो, उन विकिरे में हलाल हराम जी ठुप ख़बर कान्हे, उहा बि उन में बि हराम थी थो वञे, उन में फासी थो वञे। के शराब ख़मर में फासी था वञे, उन में हराम थी वेंदो। के वरी ग़लति लटा, उघाड़ा लटा औरतुनि जे लाइ विकिणनि दुकाननि में, जा इहे या पाण पाइनि या घर वारनि जे लाइ वठी वञे, इन में हराम इहो फितनो अची थो वञे। ऐं पोइ वरी चवंदा त असांजी अलाह ताला दुआ छो कोन थो क़बूल करे? तव्हां ॿुढा पिया हो ॾोहनि में, त अलाह साईं चए थो फलियस्तजीबू ली, जो क़ुर में अलाह साईं चए थो त उदऊनी अस्तजिब लकुम, मूंखे सॾु कयो त मां मूंखां घुरो मां तव्हांखे ॾियां। पर पोइ चई फलियस्तजीबू ली, मुंहिंजो बि चवण त कनि न, मुंहिंजे बि रस्ते ते हलनि, मुंहिंजी जंहिं शइ जे लाइ मां तव्हांखे पैदा कयो आहे त उन ते त बि हलो न थोरो, छो कोन था कनि? फितनत निसा अल हराम, ॾिसो औरतुनि ॾे नज़र अॻ में कंहिं ज़माने में ॻोठनि में का औरत लंघंदी हुई त माण्हू सभु को हटी वेंदो, पासो थो या परते मुंहुं कंदो त औरतूं वञनि। हींअर छा थो थिए? औरतूं लंघंदियूं सभु चिटाए था ॾिसनि, पेरनि खां मुंडी ताईं। ऐं अॻ में औरतूं निकिरंदियूं सफ़ा मजबूरी खां, बीमारी या शादी हूंदी, या हींअर त ख़ुदि शॉपिंग करण थियूं वञनि, अचनि वञनि। पोइ मर्द बि नौजवान बि छा कनि, उन्हनि जो बि कंट्रोल नथो थिए। इहो फितना आहिनि आख़िरी ज़माने जा। ऐं एतिरे क़दुरु जो हींअर नौजवान परेशान आहिनि, पासो था कनि औरतुनि खां, औरतूं हुननि जे अॻियां अंग अचनि वञनि थियूं त हू फासनि था इन्हनि शइ में। इहा बि हिकिड़ो इब्तिला आहे, अलाह जे तरफ़ां इम्तिहान आहे, ॾुखियाई थी थिए। ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो हो त इहे फितना ईंदा, अज़ीम फितना हूंदा। इंसानु केॾे वञे? मर्द आहे उनखे शहवत आहे, औरत खे बि शहवत आहे,
त मुस्लिम जेको सचो हूंदो इल्मु सिखंदो, इल्मु हूंदो त उन जे विच में इहा दीवार हूंदी, ख़बर हूंदसि हीअ शइ हराम आहे, हीअ शइ हलाल आहे। बाक़ी जंहिंखे ठुप ख़बर न हूंदी, क़यामत ॾींहुं अचे उन्हनि में अचे शयुनि में फासंदो, पोइ हुनखे जवाबु ॾियणो पवंदो। तंहिंजे करे इहा हदीस अबू हुरैरा माण्हू यादि करे अचे, युस्बिहु रजुलु मुमिन यमसी काफ़िर, सुबुह जो मोमिन हूंदो, शाम जो काफ़िर। केॾी महिल ॾिसंदे ईमान फुल हूंदुसि मथे, वरी केॾी महिल ॾिसंदो ख़ुदि पंहिंजे पाण इनकार कंदो, भला मूंखे छा थियो आहे, मां एतिरो छो किरियो हा। हिन बि करे इन में हदीस में ॿुधाए थो बादिरू बिल अमाल, यानी हिमत करे जल्दी अमल पूरा कयो। हज करणो अथव हज कयो, रोज़ा रखणा अथव रोज़ा रखो, ज़िक्र करणो अथव, तिलावत क़ुरान हिफ़्ज़ करणो अथव करे वठो, जेको बि अमल पहुची सघेव। इल्मु सिखणो अथव जल्दी सिखो, छो जो अहिड़ो टाइम ईंदो जो पोइ उहो सभु शइ इंसानु न करे सघंदो। त इंसानु इहो एहतियात करे त इल्मु हींअर सिखे, वॾो थिए पोइ चवंदो हाणे सिखां, इहा पोइ ॻाल्हि ॾुखी थी वेंदी। ऐं अठों अलामत जेकी आहे क़यामत जी, उहा आहे फितन। इहा बि इन्हनि फितननि में शामिल आहे। इहा असीं इस्नाद इन्हनि उलमा कई आहे त हुदैफ़ा बिन यमान जी रिवायत आहे, पाण करे चए थो त क़ाल बिसनदिन सहीह अन हुदैफ़ा बिन यमान क़ाल ला युशकन अन युसब अलैकुम शर्रु मिन अस्समा, चई त अहिड़ो टाइम अचिणो आहे जो आसमान में तव्हां ते मथां बसि मुसीबतूं किरंदियूं। छा मुसीबतूं? इहे जे शर, यानी हर नुक़सान, हर बुरी शइ मथां ईंदी तव्हांजे लाइ। त उन सहाबी खां पुछनि त या हुदैफ़ा इहो कीअं थींदो आहे? चई हत्ता यबलुगल फयाफी, चई बसि ॿाहिराड़ी रणपटनि में, जबलनि में, वादियुनि में, ॻोठनि में बि इहा शइ पहुची वेंदी। त उन खां पुछनि इहा छा आहे? चई त चयोसीं अबा अब्दुल्ला, चई छा आहे इहा? चई क़ाल हत्तल अर्दल क़फ़रा, यानी नबी करीम त हुदैफ़ा खे इहे ॿुधायो वियो न, इहे शयूं त इहे फितना जेके आहिनि इहे लहंदा। त हाणे हुदैफ़ा चए पियो त अहिड़ियूं शयूं नबी करीम असांखे ॿुधायो जो तव्हां रण पट में बि रहंदव न त तव्हांखे उहे शयूं अचे उते मिलंदियूं, उहे शयूं तव्हांखे ॾिसण में ईंदियूं। त हींअर उलमा इन हदीस खे चवनि था त इहो हुदैफ़ा जो मक़सदु छा हो। हिननि सां ॾिठुनि त हींअर ॾिसी इहे डिश जेके लॻा पिया आहिनि, कंहिं ॿाहिराड़ी में वेंदे त बि डिश लॻा पिया आहिनि घरनि जे मथां, कंहिं ऋण पट में वेंदे बदुनि जे ॻोठनि में त बि उते डिश लॻा पिया आहिनि, ऐं सभु कंहिंखे टेलीविज़न लॻी पिया, सोलर लॻी पिया, लाइट हुजे न हुजे ज़रूरत कान्हे। ॿाहिराड़ी में वेंदा त फ्रिज न हूंदी थधे पाणी जे लाइ, पर टेलीविज़न हूंदी, डिश लॻल हूंदी, सोलर ते हलंदो, हमरा ॾिसंदा पिया। इन में हाणे भली ॾिसनि, पर छा ॾिसनि, छा था ॾिसनि? असांजो इहो ई मक़सदु आहे त इहे शयूं अठी अलामत क़यामत जी आहे। ज़ुहूरुल क़नवात अल फ़ज़ाइया, जेके चैनल हींअर हलनि थियूं, जेके चैनल हलनि थियूं, त इहे असांजे शेख तक़रीबन 16-17 साल अॻु में असांखे पढ़ायो त हरम में, त उन टाइम में चई त हींअर 13,000 चैनल दुनिया जा आहिनि जेके असीं हिकिड़े डिश में ॾिसी सघूं था। हाणे उन्हनि में अहिड़ियूं चैनलूं हुन के उघाड़ियूं मायुनि जो, सिर्फ़ु के बुराइनि जूं फिल्मूं, के त ॾिसंदे गाना ई गाना हूंदा, के म्यूज़िक हूंदा, या के वरी यानी मुशरिकनि जूं हूंदियूं, अहल तशीह जूं हूंदियूं, के कीअं हूंदा, के कीअं हूंदा, माण्हुनि खे शिरक सेखारींदा, भाई हिन क़ब्र खे अचे तवाफ़ कयो आहे, भाई हिन क़ब्र खे अचे पुकारियो, अहिड़ियूं शयूं। हाणे इहे 13,000, इहे 16-17 साल अॻु में असांखे शेख ॿुधायो, हींअर त अलाए छा हूंदा। हे चए पियो 13,000 चैनल आसमान मां असांजे मथां किरनि बि था। जेके बि डिश हाणे चवंदो यार मां क़ुरान ॿुधंदुसि, हदीस ॿुधंदुसि, तूं ॿुधंदे तुंहिंजो औलाद पोयां तूं सुम्हंदे त छा ॾिसंदो? उहे ॾिसंदा, उहे किन फित ॾिसंदा। इहो फितना जेके हुदैफ़ा बिन यमान, जेको सनद सहीह आहे, त इहो चई त आसमान मां ला युशकन अन युसब अलैकुम शर्रु मिन अस्समा, आसमान मां तव्हां ते किरंदा। त हुदैफ़ा नबी करीम खां हर ॻाल्हि शर जो पुछंदा हुआ। हुदैफ़ा सहाबी अहिड़ो हो जो माण्हू अचे नबी करीम खां ख़ैर जूं ॻाल्हियूं पुछंदा हुआ, त हीअ अमल कहिड़ो अमल भलो कयूं जो अलाह साईं राज़ी थिए। हुदैफ़ा हिकिड़ो सहाबी हो त पाण चए थो कान अन्नास यसअलून रसूल अल्लाह अनिल ख़ैर व कुंतु असअलुहु अनिश शर मख़ाफ़त अन युद्रिकनी। चवंदो हुदैफ़ा सहाबी ईंदा हुआ, माण्हू ईंदा हुआ, ख़ैर जो साईं खां पुछंदा हुआ, असीं कहिड़ो अमल कयूं त असांखे सवाबु घणो मिले, कहिड़ो यानी असां अमल सवलो हुजे ॿुधा। ऐं हीअ हुदैफ़ा चवंदो हुउसि या रसूल अल्लाह शर जूं जेके रस्ता आहिनि उहे मूंखे ॾेखार, कहिड़ा आहिनि, नुक़सान जा कहिड़ा आहिनि। त सहाबी चवंदासीं छो? चई मां इन जे करे पुछंदो हुउसि त मां उन में त रस्ते जी ख़बर पइजी वेंदी त न किरंदुसि न, हूअं कहिड़ी ख़बर?
सो ॾिसो केॾो सियाणो सहाबी हो त इहो इब्न अबी शैबा में मुसन्नफ़ में इहा आहे मुसनद सही हुज़ैफ़ा बिन यमान। हाणे उन टाइम में 1400 साल उन हुज़ैफ़ा चयो हो त लयुशकन अन युसब्ब अलैकुम शर्रु मिन अस्समा, आसमान मां तव्हां ते किरंदो। हाणे इहो ॾिसो उन 13,000 14,000 चैनल जेके आसमान में असांजे मथां किरनि बि था, इन में ॾिसंदे त ख़ैर बि हूंदो, हा तिलावत हूंदी, क़ुर हूंदी, हदीस हूंदी, पर उहे हूंदो 1000 में 10 या 15 जेके हूंदा ऐं जेके ॾिसण वारा बि घटि हूंदा। बाक़ी छा ॾिसंदा माण्हू, सभु जेको शर हूंदो किन हूंदो। सो इहा हिकिड़ी अलामत 8 आहे, इंशा अल्लाह अॻिते पूरी कंदासीं। अल्लाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त इन्हनि किननि शरनि खां बचूं। इंसान इल्म सां तहसीन करे पंहिंजे पाण खे इल्मु सिखे। जे इल्मु सिखी वियो त हुनखे ख़बर पइजी वेंदी हीअ शइ हराम आहे, हीअ शइ, ऐं ईअं न करे पंहिंजे पाण खे सिर्फ़ु बचाए, पंहिंजे अहल औलाद खे, घर वारनि खे, छोकिरियुनि खे, भेनरुनि खे, सभिनि खे सम्झाए। छो असांजो कमु आहे हाणे इहो, जे सिखियासीं इल्मु त इहो रसूलुल्लाह जो दरबार, नबी करीम जो रस्तो आहे, उहो असांखे इहो फ़र्ज़ु असांजे मथां रखी वियो आहे त हाणे मां दुनिया में तव्हां सां त कोन हूंदुसि त हाणे अॻिते कम खे तव्हां छिकिजो। सो इहो तव्हां कोशिशि कयो त इल्मु जेको आहे तव्हां सिखो ऐं सिखायो, खणी थोरो बि हुजे। नबी करीम चए थो बलिग़ु अन्नी वलो आया, हिकिड़ी आयत जी ख़बर पई तो अॻिते ॿुधा, तोखे इहो सदक़ा जारिया बि हूंदी, तुंहिंजे लाइ ज़कात बि हूंदी, ऐं ॿिया बि सिखंदा, वरी उन खां ॿिया बि सिखंदा। सो इंसानु कोशिशि करे त इन रस्ते खे न छॾे। अल्लाह ताला असांखे तव्हांखे फितननि मां हिफ़ाज़त रखे। अल्लाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त ख़ुलूस नियत सां ऐं माण्हुनि खे हिदायत करे ऐं सम्झाए। अल्लाहु आलम सवाब। सल्लल्लाहु अलैहि सय्यिदना मुहम्मद।